इनकरा के यहाँ काहे लेके लुआ? पिकनिक में इनकर का जरूरत रहल? मोहन के बियाह करे खातिर लड़के पसंद करे। ओह माय गॉड, कौन बदनसीब लड़की एकरा से बियाह करी? अरे ऐसन काहे बोलो ताड़ा? आखिर का खराबी बा मोहन में? हाँ केहू भी लड़की राजी हो जाए शादी करे खातिर। का तू कर सकेलू एकरा से बियाह? हाँ कर सकीले, अगर ई चाहतारन त कर सकीले। तू पागल हो गेलू का? तहार घर वाला सुनी त का कही तहरा के? शादी हमरा के करे के बा कि हमरा घर वालन के? और वैसे भी मोहन हमरा से शादी थोड़ी ना करी है, इनका के तो घाघरा वाली से प्यार बा। प्यार का होला जी? प्यार तब ब्याह के बाद होला ना। ब्याह से पहले प्यार कैसे कर सकतनी? ल इनकरा के यहू नहीं के मालूम कि प्यार का होला और कब कइल जाला। कुंदन, मोहन ठीक कहा ताड़ा, हमनी के संस्कार में प्यार बियाह के बाद ही होला। ओहो चांदनी, बंद कर तू अपन बकवास। हमें यहाँ बकवास करे खातिर ना, पिकनिक मनावे खातिर आइल बनी। और हम अपने मोहन के लड़की खोजे आइल बनी। मोहन चलो देखो एमे से कौन लड़की तारा पसंद बिया। इना मीना डिक्का। का बात बा? आज तू बड़ा खुश बाड़ू। खुशी के बात है तो खुश ना होई? हाँ तो हमरा के ना बतेबू? जानत तारू दीदी, आज चांदनी सबके सामने मोहन से बियाह करे के हाँ कर देली है। हाँ हाँ। का वो भैया से प्यार करेली? हाँ। ना ना ना, ब्याह से पहले कहीं प्यार होला? का सोचा तारा? यहाँ जमाना बदल गइल बा, तनी तू बदल जा। ई गाँव ना शहर है, यहाँ पहले प्यार होला बाद में बियाह होला। राम राम, ऐसा न होला का? हाँ। भैया इतना मत सोचा और चांदनी से बियाह करे खातिर हाँ कह दा। ई का हो रहल बा हमरा के? साचो में? हाँ? ई का भइल बा हमरा? कुछ बुझात नहीं के। हाँ? हाँ? बदमाश? हाँ? तू हमरा के इतना काहे परेशान करत आड़ा? तू ता सीधा साधा भोला भाला ए दुनिया से बिल्कुल अनजान बाड़ा, जेकरा के हम पहला मुलाकात में मूर्ख और गवार समझनी। बकिर ई हमार गलती रहे। जैसे जैसे तू हमरा लगे आइला, हम तोहरा और खींचा चली गईनी और तू हमरा अच्छा लागे लगला। और आज